तो का ये भौजी बड़ा तोहरा के गर्मी लागता। तारा सामान में ढेर गर्मी हो गइल बा कि तू बर्फ पर रगड़ तारू। आगे सीधा हमरा लड़िया पर न रगड़ ल। त का ये भौजी ठोपे ठोपे का चुअता। तारा बूढ़ से पानी तो नइखे न चुअत। ए भौजी ई मत कहा कि जवानी ठोपे ठोप चुआता, सीधे कह द कि बूढ़ से पानी चुआता जमीन पर। ये सब क्या देखना पड़ रहा है। अरे भौजी ढेर गरमा गइल होबू तो बर्फ के पानी मत रगड़। तार भातार भले सऊदी कमाए गल हुई है, पर हम बानी नु आगे सीधा हमार लाड़ से अपना बुढ़िया पर रगड़। अभी मजा आएगा ना भिड़ो। खिसियाइल बाटे ताकेला ना सोझो ढोवल लइखे जाती जवनिया के बोझ। काहे भौजी देवरा खिसिया गइल बा त का तारा जवनिया के बोझ नइखे ढोवल जात। जरूरी बा देवरे रही। हमरा लगे चल आवा, एक बार पेलम त याद रखबू। बड़ा हरामी हो बेटा। त ए भौजी ऐसे जवानी अपन ढोड़ी देखबू नु तो अभी चल जाम पिछूती वाला जंगल में आ जाके हिलाए लगे।